का नाम है आपनो? करीना वैष्णव। करीना जी, एक चीज बताओ जो आपरे स्कूल कतरी तक है? 8वीं तक। क्यों? अटे है ही नी, पढ़ाई करनी चाह री है छोरी, पण अटे वणती नी है, आवे री है नेता, बट कोई करता नी है। मो सबो री कोशिश है कि मैं आगे भणो, करो, नौकरी लो, पण लेणी तो लेणी की कंजर स्कूल वणे तो मैं भणो के। सरकार तो कहे कि पढ़ेगा इंडिया, बढ़ेगा इंडिया। पढ़ेगा इंडिया, पर पढ़वा हारू तो स्कूल सइजे न, मेन तो स्कूल ही नी है। 8वीं करे ने घरे कोई काम करे री है, माँ बाप री हेल्प करे री, बीजो कोई नी है। पाणी लावो, घरलो काम करो, बीजो कोई नी है। बारने जावा रो कोई साधन है नी। वरे माँ बाप कोई पढ़ावे री है, जने घरे साधन है, तो वे सोरिया बारने जाए री है। बीजी सब सोरिया घरे बैठी 8वीं करे करे। एक चीज बता, आपरे आरे पारे कई कई गांव पड़े अड़गे जो? रेवत है, सातू है, धानपुर है, बागरा है। कतरा अड़गा पड़े? सब 6-7, 6-7, 6-7 किलोमीटर अलगा है। तो अठा री छोरी बटी पढ़ाई करवा रू पछे कड़ी मेहनत होती हुई? मेहनत तो पछे अटे ऊभू रहणो, सुबह जल्दी आवणो पड़े, कोई व्हीकल मले तो वण में जाणो, व्हीकल हर करनी आते मैं जा सकती नी हो कि टाइम how नी है कि मैं हर करने माथे भरोसो करो। अटा ती कोई व्हीकल मले तो मैं वटे जाओ, वटा ती पासू स्टेशन जाणो, वटा ती पासू मन फरे करे पछे घरे आवणो। समय रहते अगर अण टाइप री नी हुई तो थोड़े गांव में बच्चों पढ़ाई करवा वाली कटे जाए? कटे नी जाए, घरे बेई हेटी, बीजू कोई नी करे के। आप सरकार ती का मांग राखो? सरकार ती मांग है कि हमारे स्कूल बने 12वीं तक, बीजी एक ही मांग नी है। पहला बच्चियों किकन पढ़ाई करती? पहला अतरी पढ़ाई करती कि हमें यूं ज्यादा पढ़ाई करवा री करी? पहला अतरी करती, पण हमें पढ़वा री इच्छा सबरे में, बल्कि जावा री कारण रे हिसाब ती वे बारने जाए नी सकती है। अटे विधायक साहब आवे, एमपी साहब आवे, वोटों री टाइम में वे हारे वादो करे जाए कि मारी बच्ची है, मारी परिवार है, ओ मारो सब रेडी, वण टाइम में वे वादो करते जाए। वे वादा करवा रा ही वे, पूरा करवा रा नी वेता। हाथ जोड़ना जण टाइम में सबो ने याद रहे, पण पसे गांव री क्या स्थिति है, वो भालनो वणा ने याद नी रहतो है। आपने लागे आपरे गांव में कोई सुविधा नी हुई? एक भी सुविधा नी है, पाणी री दिक्कत है, सड़क री दिक्कत है, पढ़ाई री दिक्कत है, हर चीज री दिक्कत है। आज मो गांव को तो सब ती लारे आवे री है। जालोर ती कतरो अड़गू पड़े ओ गांव? 25 ती 22। जालोर जिला मुख्यालय जटे कलेक्टर साहब भी है, एसपी साहब भी है, जिला प्रमुख भी है, मोटा मोटा मंत्री आवे मीटिंगों करे, वण जिला ती देखो दिया जालोर ती, और जालोर ती अण टाइप री अगर हाली, तो कण टाइप री वे स्थिति आपरे गांव री? बहुत खराब भाई। आप लोग पढ़ाई करने चाहो? हाँ, बहुत चावा। हमें 8वीं तक पास की और आगे पढ़ने चावा, पर साधन है नहीं, एकली जा तो कने हाथी जा स्कूल। गांव में कोई आवता हुए अधिकारी वगैरह जरे कोई? हाँ, सब आवे तो के स्कूल 12वीं तक कर, पण कोई के कर जाए, पण बाद में कोई नी करता। के केन जाए, हाथ जोड़ेन जाए कि मैं 12वीं तक स्कूल बनावी है, मने वोट बीजा दो, तो सब जना दिए, उसकी मदद करे, और बाद में जाए तो कोई नी करता सुविधा, वो नेता बनी हुआ। मतलब देखो, बच्चियों कदे झूठ नी बोले, क्योंकि बच्चियों मारे पर अनारो परिवार भी जुड़ी है, मु परिवार ती भी बातचीत करने है। ओपरे ते सोरियन पढ़ावनी ते सावी री आप, अटे नैनकी क्लास है, की करनी? पढ़ावनी से। हाँ। 12वीं हमणी वे तो सोरियन घणी पढ़ावा। आपरी इच्छा है पढ़ावा सोरियन? पढ़ावा री इच्छा। कोई शिकायत तो नी? कोई शिकायत नी। आप सोरियन पढ़ावो? अरे सोरियो। सोरियन पढ़ावो सके, पढ़वा तो बेजर पढ़ावो, 12वीं तो है ही नी। 8वीं तक से। 8वीं तक से। हाँ, 12वीं वेती वा तो पढ़ावा। ने 12 कटे मेले। ओपरे कतरी सोरियो स्कूल छोड़ी वे यू? सोड़ी घणी है सोड़ी, मोरे 8वीं करेन सोड़ी, अने 8वीं करेन सोड़ी, मोरे 8वीं करेन सोड़ी, सबे सोड़ी 8वीं करेन सोड़ी स्कूल। आपरे भी परिवार ती कोई बच्ची पढ़ाई करी? पढ़ाई करी सी के मोरे बेव करी बना, मैं घरे बैठी है। घरलो काम करे? घरलो काम करे, कोई तो 12वीं स्कूल में ना, कोई पढ़ा मेला, 12 तो कटे मेला, कने हाथी मेला। कोई टाइम में तो खराब है जो मेल तो कोनी। वागरा वगैरह कतरो हरकू पड़े? वागरा 7 किलोमीटर। वागरा भी 7 किलोमीटर और अंदर मोटो गाम कई आई? हिंगोती मोटो गाम डगातरो। वो वीडियो अगर नेताजी री केटली देखता हुए, नेताजी हाथी फरे के सेल्फी लेवा वाला वे देखता हुए तो वो वीडियो नेताजी तक पहुंचावजो। जालोर विधानसभा रो वो वीडियो है। जो नेताजी के पैसा मारी सरकार આવી જાય वो काम करे, मारी सरकार આવી જાય वो काम करे, एक बीजा माथे आरोप लगावा नी, तो हमें हो सके वर्तमान सरकार हाले री है कांग्रेस री, और वर्तमान में आपणे बीजेपी रा विधायक भी है, बीजेपी रा एमपी भी है, जिला प्रमुख भी है, और जन जगह भारत जन जगह बीजेपी है। तो आपणे निवेदन, और जालोर में बे बे मंत्री बैठा है, फिर भी कोई काम नी वे अण गामड़े में। अण गाम ती अगर बच्चे ने पढ़ाई करवा जाणो है तो वागरा जाणो पड़े, और वागरा नी जाणो पड़े तो रेवत बागली जाणो पड़े, तो वो भी हरकू है। अण वास्ते आप मारवाड़ी दर्शकों को निवेदन है कि जतरी भी केटली वीडियो देख रहे वो वीडियो वणा अफसरों तक पहुंचाओ।